जय झूलेलाल। असांजे चैनल में तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। त अॼु जी ख़बर आहे दिल्ली राजरा छत्तीसगढ़ मां। भारतीय सिंधु सभा पुरुष व महिला विंग दिल्ली राजरा जे पारां लॉकडाउन जे हलंदे 9 अप्रैल सिंधी भाषा जे संविधान जी 8 सूचीअ में शामिल करण जे सालगिरह जे अवसर ते ऑनलाइन वैद्य कविता जी प्रतियोगिता कराई वई। सभिनी प्रतिभागियुनि जो ऑडियो वीडियो संकलन महामंत्री सुनीता कुकरेजा कयो। सभिनी ॾाढी सुठी प्रस्तुति ॾिनी ऐं चवण जी स्टाइल ऐं शब्दनि खे महत्व ॾिसी करे परिणाम ॾिया विया ऐं परिणाम ॿाहिरि जे विद्वाननि खां करायो वियो, जंहिंजा परिणाम हर ग्रुप में हिन तरह आहिनि। 6 खां 9 साल दिव्या कुकरेजा, पार्थ कुकरेजा, खुशी कार्डा, वैदिका कुकरेजा, तन्मय कुकरेजा। 10 खां 13 साल जे हिमांशी सहानी, खुशी कुकरेजा, गर्व तलरेजा, अमन शर्मा ऐं 14 खां 16 साल जे ॿारनि जो गौरव माधवानी, हिमांशु सहानी, हिमेश कुकरेजा ऐं 16 खां मथे जो भाविका सहानी, चंचल माधवानी, भावना खटवानी। विवाहित पुरुष वर्ग रवि तलरेजा, तरुण खटवानी, पप्पू दासानी, विनय ओटवानी, आकाश कार्डा। विवाहिता महिला प्राची कुकरेजा, सुनीता कुकरेजा, मिष्टी लालवानी, महक शर्मा, दीपा दासानी, पलक कुकरेजा, मंजू लालवानी, कोमल सहानी। सभिनी विजेताउनि खे पुरुष विंग अध्यक्ष आत्माराम लालवानी ऐं महिला विंग अध्यक्ष साक्षी वाधायूं ॾिनियूं ऐं सभिनी खे भागीदार प्रतियोगियुनि खे अनुकूल समय अचण ते पुरस्कार कयो वेंदो। अध्यक्ष महिला विंग साक्षी खटवानी, पुरुष विंग आत्माराम लालवानी सभिनी विजेताउनि खे वाधायूं ॾिनियूं ऐं अॻिली दफ़ा अञा जोश सां प्रतियोगिता में भाग वठण जे लाइ प्रेरित कयो ऐं हिन साल वठण लाइ आभार प्रकट कयो। त अॻिते जी ख़बरूं ॿुधण लाइ जुड़ियल जो असांजे चैनल सां ऐं वधीक खां वधीक लाइक कयो, शेयर कयो ऐं सब्सक्राइब कयो। जय झूलेलाल।